بسم اللہ الرحمن الرحیم إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قاف والقرآن المجيد بل عجبوا أن جاءهم منذر منهم فقال الكافرون هذا شيء عجيب أإذا متنا وكنا ترابا ذلك رجع بعيد قد علمنا ما تنقص الأرض منهم وعندنا كتاب حفيظ بل كذبوا بالحق لما جاءهم فهم في أمر مريج أفلم ينظروا إلى السماء فوقهم كيف بنيناها وزيناها وما لها من فروج والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل زوج بهيج تبصرة وذكرى لكل عبد منيب. وقال الله تعالى في كلامه المجيد ويضع عنهم إصرهم والأغلال التي كانت عليهم. ہر قسم جی حمدیں صدا وڈائی نے واکھاڻ عبادت بندگی نکڑے اللہ وحدہ لا شریک لہ جے لائق نے سزاوار ہے جیکو اللہ کل کائنات جو تنہا خالق زمین نے آسمان جو اکیلو مالک ہے. اللہ تعالی جی مختصر حمداں بعد بے شمار لا تعداد درود سلام نازل کیے عموماً تمام انبیاء علیہم الصلاۃ والسلام متے خصوصاً پانچے پیارے پیغمبر آخری نبی جناب محمد مصطفیٰ احمد مجتبیٰ صلی اللہ علیہ وسلم متے اللہم صلی وبارک وسلم علیہ. حاضرین جمعہ بزرگوں نوجوان ساتھیوں مائک کے ذریعے سننے والی مجھے اسلامی ماں نے بہنوں اج انہاں جمعے میں خطبے جو عنوان ہے ہندوستان کی آزادی انے مسلمان جو کردار. اج جو ڈینہں ہندوستان کے رہواسی لا کرے پامڑی لا کرے ہکڑو خوشی جو ڈینہں ہے. 15 آگست جंहिं में पांखे इहा ख़बर आहे त झंडो फहिराए में अचे थो निसार में स्कूल में प्रोग्राम थिए पाण वञूं लिखार वेही अचूं पाण ही झंडो खुला लहराए में अचे थो. ही प्रोग्राम खुला थिए था. 15 ऑगस्ट पंहिंजी हिस्ट्री ने तारीख़ ओरो आहे अने पाण मुसलमान जो उन में केतिरो हिसो ने भाग आहे. मुंहिंजा अज़ीज़ ॿाहिरो
अल्लाह ताला इंसान के पैदा करें तो इंसान के आज़ाद पैदा करें, कंहिंजो पण गुलाम नहीं बनाए। अल्लाह ताला इंसान के सिर्फ अने सिर्फ पिंड जो गुलाम बनाए। पर दुनिया में जरा माण्हुनि वटि ताक़त वधे थी, कुवत वधे थी, फ़ौज वधे थी, हुकूमत वधे थी, त हिकिड़ियूं क़ौमूं ताक़त जे नशे में ॿिई क़ौम खे गुलाम बनाए लाहियूं थियूं। पासे चेंज थियो हो, जंहिं सरज़मीन मथे, जंहिं धरतीअ मथे, जंहिं देश में पाण रहूं था, अॼु खां 80 वर्ष पहला ये देश आज़ाद न हो। तंहिंखां पहिला पाण पिंड पण आज़ाद न हुआसीं। पंहिंजा माइट, पंहिंजा वड़ियल या जेको पण हिन देश में धरतीअ मथे ज़िंदगी गुज़ारींदा हुआ, उन मथे अंग्रेज़ जो राज हो। पंहिंजो सॼो देश अंग्रेज़ जो गुलाम हो। पोइ हिन गुलामीअ खे ख़त्म करे ला करे, देश के आज़ाद कराए ला करे मड़े क़ौमूं बीरियूं थियूं जे पंहिंजे मुल्क में पंहिंजी ॻाल्हि नथी हले। पंहिंजी धरतीअ मथे पाण जेकी पोखियूं, पाण जेकी उगायूं, इहे मड़े पाण खां अंग्रेज़ झटे वञे थो। पाण जेकी कमायूं उन मां पण अंग्रेज़ पिंड जो हिस्सो कढी लाहे थो। ज़ुल्म है, बरबरीयत आहे, ना इंसाफ़ी आहे, अन्याय आहे, इन जे ख़िलाफ़ पाण मिणी खे लड़णो खपे। तंहिंमें मिणी कटा वधारे जंहिं हिस्सो ॻिड़ो हिन आज़ादीअ जी लड़ाई ने जंग में, उहे मुसलमान हुआ। मुसलमान एतिरे लाइ करे हुआ जे अंग्रेज़ जंहिं वटां हुकूमत झटियो हो, उहो मुसलमान वटां झटियो हो। ॿिए कंहिं वटां की न झटियो हो। जिन टाणे अंग्रेज़ हिते आया, उन टाणे हिन धरतीअ मथे, हिन देश में मुसलमान जी हुकूमत हुई। अने को हिकिड़े 2 वरह जी न, तक़रीबन 800 वरह जी हुकूमत हुई। मुसलमान हिन देश मथे, हिन धरतीअ मथे, हिन ज़मीन मथे 800 वरह राज कयो। पोइ हुकूमत झटाणी मुसलमान वटां, त जंहिं वटां वस्तु झटिजे उनखे ॾुखी लॻे, उनखे पिंड जी वस्तु प्यारी वे थी जे मूं वटां झटाणी है। ॿिए खे कोड़ो परवाह जे कंहिं वटां कोड़ो झटिजी वियो आहे। पाण वटां हुकूमत झटाणी वई, पंहिंजी सल्तनत ख़त्म थी वई, पंहिंजो राज अंग्रेज पाण वटां गिनी वियो हो। तंहिंजो पाण खे गुस्सो हो, तंहिंजो पंहिंजे दिलि में जज़्बो हो जे पाण पंहिंजी हुकूमत पाछी गिनो। तंहिं लाइ करे मुसलमान लड़िया हुआ। अने हिन अंग्रेज जे दौर खां पहिरीं जेको छैलो बादशाह हिन देश जो हो, उहो मुसलमान हो, जंहिंजो नालो बहादुर शाह ज़फर आहे। उनखे सज़ा इहे ॾिने वे अंग्रेज जे उनजा पुत्र जेको हुआ, नौजवान शहज़ादा 3 या 4 हुआ, नौजवान हुआ। अने बादशाह जा पुत्र बादशाह जड़ा वेंदा। बादशाह के साम्हूं उन जे नौजवान पुत्र के अंग्रेज दफ़ा करे विधो, पिया के साम्हूं। रुगो एतिरो न, बल्कि बहादुर शाह ज़फर के जेको हिकिड़ो मुसलमान हुक्मरान हो, उनखे हिन मुल्क मां कढी छॾियो, वतन मां कढी छॾियो। म्यांमार बर्मा हलियो वियो, अने उते ई मौत आ वई। लगता नहीं है दिल मेरा उजड़े दयार में, हिकिड़ी शायरी चयो हो, ये दुनिया हाणे अहिड़ी बनी वई है जे मुंहिंजो दिल हिते लॻे ई नथो। हाणे दफन होने के लिए 2 गज ज़मीन न मिली कूचा यार में, मूंखे दफन थिए ला करे मुंहिंजे मुल्क में 2 गज ज़मीन मूंखे न मिले। जंहिं आख़िरी बादशाह के मुल्क मां कढे में आयो, जंहिं मथे ज़ुल्म करे में आयो, उहो बादशाह मुसलमान। मुसलमान हिन देश लाइ करे हमेशा कुर्बान ॾिनो है। जेको पाण ॻाल्हि सुणो था जे हिन सन में हीअं थियो, हिन सन में हीअं थियो, सभु को पिंड जी क़ौम जी वाखाण करे थो।
जे असांजे माण्हू आज़ादी लाइ करे ही कयूं पा मुसलमान खे कीअं ख़बर न आहे। अहिड़ियूं जहिड़े ॻाल्हियूं थी वॾे वॾे लीडरनि जा नाला अचनि त पाण हेठों कंधु करे रहियूं असांजा घणा पूरो कयूं ख़बर न आहे। मिणी कथा वधारे पंहिंजे क़ुर्बानी ॾिनो हुयो तव्हांखे ख़बर न आहे। मुसलमान अने मुसलमाने में पण ख़ासि करे अहले हदीस जमात हिन मुल्क लाइ करे हिन देश लाइ करे जेको क़ुर्बानी ॾिने उहो कंहिं न ॾिनी। इहा ॻाल्हि आउं पिन नथो कयां। इहा ॻाल्हि हिन देश जा हिन मुल्क जा पहला प्रधानमंत्री वज़ीर आज़म जवाहरलाल नेहरू उन इहा ॻाल्हि कयो हो जे सादिकपुर जेको कबीलो आहे सादिकपुर जेको कबीलो आहे ई मड़े कबीलो सॼो अहले हदीस कबीलो। सादिकपुर जेको कबीलो आहे पटना में बिहार में इन कबीले जूं क़ुर्बानियूं जेकॾहिं पाण कांटे जे हिकिड़े तराज़ू में हिकिड़े पासे रखूं अने ॿिए पासे सॼे देश जूं क़ुर्बानियूं पाण रखूं त सादिकपुर जूं क़ुर्बानियूं मिणी मथे भारी आहिनि। हिकिड़ो कबीलो हिकिड़ो ख़ानदान सादिकपुर ख़ानदान जेको ख़ालिस सचो पक्को अहले हदीस ख़ानदान है उन जे बारे में जवाहरलाल नेहरू चवनि था इन ख़ानदान एतिरियूं क़ुर्बानियूं इन देश लाइ करे जे सॼे देश जूं क़ुर्बानियूं हिकिड़े पासे इन जूं क़ुर्बानियूं हिकिड़े पासे त पण ही भारी आहिनि। उन ज़माने जी जेको इतिहास में तारीख़ लिखियल आहे तंहिंमें इहा ॻाल्हि लिखियल पण आहे जे सादिकपुर जेको इलाइक़ो हो उन जो को वण अहिड़ो बाक़ी न हो जंहिं वण मथे कंहिं मौलवी जी लाश टंगल न हो। अंग्रेज़ फांसियूं ॾिनो अने ऊ माड़ूअ जेको जंहिंखे फांसियूं ॾिनो खणी ने रोड़े मथे रस्ते मथे वणे में टंगे छॾियो जे ॿिए माण्हूअ खे ख़बर पए जे जेको अंग्रेज़ जे ख़िलाफ़ थींदो उन जो अंजाम अहिड़ो थींदो। रुगो एतिरो न हिकिड़ो गैर मुस्लिम हिकिड़ो हिंदू इतिहासकार सीपी जोशी हुन जो नालो उन हिकिड़ी ॻाल्हि नकल कयईं ताराचंद जी जेको उन ज़माने जा माण्हू हुआ। हू चवनि था जे मुसलमान ने ख़ासि करे अहले हदीस हिन मुल्क लाइ करे हिन वतन लाइ करे जेको क़ुर्बानी ॾिनो हुयो अहिड़ी कंहिं न ॾिनी कंहिं पण न ॾिनी। चवनि था 5 થી 8 लख माण्हू अहले हदीस जेको हुआ हिन देश लाइ करे क़ुर्बान थिया आहिनि। ये ॻाल्हि पाण नथा कयूं हिकिड़ो गैर मुस्लिम ॻाल्हि करे थो। 5 થી 8 लख माण्हू थिया केतिरा उन ज़माने में जहिड़े एॾी वॾी पंहिंजी तादाद न हुई पण एतिरा माण्हू तंहिं हूंदे इन देश लाइ करे क़ुर्बान थिया आहिनि फांसी मथे चढ़िया आहिनि। एतिरो न बल्कि हिन देश में हिन धरतीअ मथे ज़मीन मथे अंग्रेज जे ख़िलाफ़ लड़े लाइ करे जे अंग्रेज पाण मथे हुकूमत करण आयो आहे इन जी हुकूमत न हुअणी खपे इन जे ख़िलाफ़ लड़ो इन जे ख़िलाफ़ जिहाद कयो इन खे मुल्क मां ॿाहिरि कढो तंहिं लाइ करे मिणी कता पहिरीं जंहिं फ़तवो ॾिनो फ़तवो लिखी मुसलमाने खे जंहिं हुकुम ॾिनो जे अंग्रेज़ खे मुल्क मां ॿाहिरि कढो उहो हिकिड़ो अहले हदीस हो जंहिंजो नालो अब्दुल अज़ीज़ दहलवी आहे। शाह वलीउल्लाह मुहद्दिस दहलवी जो पुत्र आहे वॾो आलिम आहे अने पंहिंजी निस्बत उन से जुड़ियल आहे। तहरीक शहीदैन यानी 2 शहीद जेको आलिम थिया उन्हीं जो आंदोलन उन्हीं जो इनकलाब उन्हीं जी तहरीक अने उ बोए आलिम अहले हदीस हुआ शाह अहमद शहीद अने शाह सैयद शाह इस्माइल शहीद जंहिंजी किताब तक़वियतुल ईमान है। न अंग्रेज उन ज़माने में जंहिं किताब मथे प्रतिबंध लॻायो वञे ई किताब न छापणा खपे ये किताब मुल्क में न हुअणा खपे उन 3 किताब में हिकिड़ी किताब जेको हुई उहा तक़वियतुल ईमान पण हुई। खुला अंग्रेज खे ख़बर हुई जेको हिन तक़वियतुल ईमान खे पढ़ंदो उहो कॾहिं अंग्रेज जो गुलाम की न रही सघंदो। ये किताब तो वो किताब है जेको सिखाए थी जे अल्लाह खां सिवा ॿिए कंहिंजा गुलाम बनोज न कंहिंजा पण न त अंग्रेज जा गुलाम कोला बनो था। इन किताब मथे प्रतिबंध लॻाइण आयो हो। रुगो एतिरो न मुंहिंजा अज़ीज़ भाइरो पंहिंजी तारीख़ वॾी तारीख़ है पंहिंजो इतिहास वॾो इतिहास है
जेकॾहिं पाण ॼाण हलूं त जेको काला पानी निकोबार अंडमान में जेको हिकिड़ा जज़ीरा आहिनि, जिते को वसंदी न आहे, जिते को आबादी न आहे, जिते को रहिज नथो, उन हंध मथे अंग्रेज़ हिकिड़ो जेल बनाए में, क़ैद खानो बनाए में, उन क़ैद खाने में, उन जेले में जंहिं माण्हू खे बंदि करे में अचींदो हो, ई उहो माण्हू हूंदा हुआ जेको अंग्रेज़ जे ख़िलाफ़ लड़ंदा हुआ। उते जेको माण्हू पुरल हुआ उन जेले में, जेको बंदि हुआ, उन मां 90% जेको हुआ उहो अहले हदीस उलमा हुआ। जेको उन जेले में काला पानी, पाण सुणो था काला भाउ, काला पानी जेको आहे, काला पानी जी सज़ा ख़तरनाक सज़ा हूंदी हुई। वॾे वॾे जो जेको ईमान हथ कढी वेंदो हो, कई माण्हू माफ़ियूं लिखी करे पंहिंजी जान छॾायूं, कि असीं माफ़ी मंगूं था, अंग्रेज़ खे चऊं ऐं हाणे तुंहिंजो वफ़ादार रहंदोसि, कॾहिं हाणे तुंहिंजे ख़िलाफ़ कीअं थींदो, मूंखे माफ़ कर, ख़त लिखियूं। पण पंहिंजा जेको हुआ उलमा आलिम, जेको ईमान वारा, हिमत वारा, पंहिंजी जान ॾेई ॾिनो, पण कॾहिं पण अंग्रेज़ खे साम्हूं झुकिया न। अंग्रेज़ हिकिड़ो सर्वे करायो आहे, W वेल्टन को नालो हो न माण्हू, तो उनखे हलाए जे मुसलमाने में वञ आटो फेरो कर न्यार, जे पाला करे पंहिंजी हुकूमत अला करे मिणी कता वधारे खतरो कंहिंमें जाए। उहो माण्हू फिरियो, मिणी वटि वियो, मिणी से ॻाल्हि कयईं, मिणी में जा कच्छ कढें, जे अंग्रेज़ जे ख़िलाफ़ माण्हू केरु आहीं वधारे। पोइ उन जेको रिपोर्ट लिखें, उन रिपोर्ट में लिखें जे वहाबीअ जेको आई अंग्रेज़ ला करे मिणी कता वॾो खतरो आई। अने पोइ उन निशानी पण ॾसें जे वहाबीअ उहो आई जेको पिंड जा जेको पायजामो आहे ई तखने नो मथे रखें था, अने ॿई निशानी इहे नमाज़ में वॾी सर आमीन चवनि था। ही ॿ निशानियूं जंहिं माण्हू में आई, ई पाला करे मिणी कता वॾो खतरो आई, अने उहो पाण आहियूं जेको वॾे सर आमीन चई करे मस्जिद खे गजायूं था। पाण जे ख़िलाफ़ रिपोर्ट ॾिने में आवई, पाण जेकॾहिं अंग्रेज़ जा वफ़ादार हो त पंहिंजो रिपोर्ट उते न वञे, मिणी कता वधारे पाण मथे ज़ुल्म करे में आयो। रुगो एतिरो न, हिकिड़ो आलिम यहया खान, जरा अंग्रेज उनखे सज़ा ॾिने, क़िस्म जूं सज़ाऊं, पर जेको सज़ा मिले उनखे मुस्कुराए खिली न क़बूल करे लाइ। उनखे सुणाए में आयो जो सवार तोखे फांसी ॾिने में अचींदी, अॼु तुंहिंजो छेलो ॾींहुं आहे, तोखे सवारी फांसी ॾिने में अचींदी, तर खिलियो मुरकियो मुस्कुराए। तर अंग्रेज़ कोड़ो कयईं, उनजी ॾाढ़ी जेको हुई से कोड़े विधे, ॾाढ़ी नोचे कोड़े पट ते फिगाए, तर ॾाढ़ी जा वार हथ में ॾिनी करे रुन, ॾाढ़ी जा वार हथ में खणी रुन। अंग्रेज़ पुछें जे काल तोखे चए में आयो त चयो सवारे छेलो ॾींहुं आहे, तोखे फांसी मिलंदी, मरी वेंदे, तर तूं खिले पे। अॼु तुंहिंजी ॾाढ़ी कोड़े में आ वई है, ॾाढ़ी नोचे में आ वई है, छिके में आ वई है, कढे में आ वई है, तर तूं ॾाढ़ी जा वार हथ में खणी रुए कोन थो। तर चए आऊं मूं पिंड मथे रुआं थो जे केतिरो बदनसीब आहियां, जे मुंहिंजी ॾाढ़ी मूंखां मां त अल्लाह ताला वटि पुॼी वई, आऊं न पुॼी सघियुसि। काल मूंखे ख़ुशी हुई, इन ॻाल्हि जी ख़ुशी हुई जे आऊं सवारे मुंहिंजे रब वटि पुॼी वेंदुसि, पर अफ़सोस इन ॻाल्हि जो थिए थो जे आऊं अञा हिते ई थियो या मुंहिंजी ॾाढ़ी मुंहिंजे रब वटि पुॼी वई आहे, तंहिं करे रुआं थो। अहिड़ा इंसान हुआ मुंहिंजा अज़ीज़ भाइरो। वॾी हिस्ट्री है, वॾी तारीख़ है। 1857 में जेको जंग शुरू थई, 1857 में जेको पहली जंग शुरू थई, उन जंग के शुरू कराए वारा अंग्रेज के खिलाफ शाह इस्माइल शहीद अने शाह सैयद अहमद हुआ, जेको बोए अहले हदीस आलिम हुआ। अने शाह इस्माइल शहीद था बिल्कुल पक्का अहले हदीस हुआ। सैयद अहमद जेको उन में थोड़ो हनफियत बाक़ी हुई, हनफी हुआ। शाह इस्माइल शहीद उहो ई जंहिंजी किताब जे कारण, तक़वियतुल ईमान जे कारण पाण मिणी के तौहीद मिली है। कुला मौलाना अब्दुल रहीम पच्छमी रहमतुल्लाह अलैह के जेको तौहीद मिली, तक़वियतुल ईमान में जा मिली हुई। जंहिं किताब मथे प्रतिबंध कंहिं लॻायो हो, अंग्रेज लॻाए हुए।
پو جرا کینک پا اوڈا اچوں تا اور یہ موڑ مسلمان مڑیوں قربانیوں ہوئی جکی مسلمان وا مڑی اسلام لا کرے نے ساتھ ساتھ ہن دھرتی لا کرے زمین لا کرے قربانی نو دیس لا کرے قربانی نو پن پانجی قربانی جو پا ذکر اترے لا کرے کیوں تا جے ماڑو پانجی گال جو کو ہے بالکل ڈھکے چھڑیے تا جے آنجو کی حصو ہو جنا اے آ تکی کیاں جنایا بلکہ حقیقت میں پانے وڑیلیں پانے بزرگیں پانے مائتیں جو کو پانجا علماء وا انہیں مھنی کتا ودارے نہ دیس لا کرے قربانی نہیں ہے پا کے یاد رکھئی کپے پا نہ بولو دیس جرا مشکل حالات میں ہو جرا 1920 وٹا جلے 1947 کے وچ میں جو کو دور ہے 27 ورے جو دور ہے انتہائی مشکل دور ہو خطرناک کے ماں خطرناک دور او دور ہندوستان متھے آیو ہے جو کو آزادی کا پہلا 25 ورے ہوا بڑا مشکل وقت ہو مشکل دور ہو جے میں کئی ماڑو ہن وستو ماں ہتھ کڈی ویا اساں کے آزادی کھپے چ نتھی انٹانے دیس میں جو کو مڑی کتا وڈی پارٹی ہوئی پولیٹیکل پارٹی راجنیتک پارٹی جو کو اج پڑ رہی انڈین نیشنل کانگریس ان جو صدر بنے لا کرے کو ماڑو تیار نہ ہو کلا جکو انسان صدر بنیو تے ان کے انٹانے انگریز جیل میں بند کرے چھڑیں کیر جیل میں بند تھے کیر بارے بچے میں ہتھ کڈے کیر مارون کھائے کیر سداؤں بوگے کو تیار جنتے تھو اڑے ٹائم میں ان پارٹی میں جے ہتھ ودا جے ان پارٹی کے اگیا ودايو نے دیس لا کرے قربانی ڏني وہ مولانا ابوالکلام آزاد رحمت اللہ علیہ ہوا جو کو پکا نے سچا اہل حدیث ہوا ان گناہ جے کارنے ان غلطی جے کارنے جے ماڑو مڑے ہتھ کڈی ویا دیس میں جا ابوالکلام آزاد ہتھ نہ کڈے تر ناگپور جے احمد نگر جیل میں جو کو 15 تھی 17 ورے مولانا عبدالکلام آزاد کے ماڑے بند کرے چھڈیوں انگریز پورے چھڈیں احمد نگر جے جیل میں قلعے میں 15 تھی 17 ورے مولانا عبدالکلام آزاد بند ہوا جیل میں ہوا مولانا عبدالکلام آزاد ہوئے ہی پانچو دیس انیا آزاد کی نہ تھو ہو تو مولانا ابوالکلام آزاد جی زبان میں ہتھ بنی میں اللہ تعالیٰ اڑی طاقت رکھے ہوئے ان کا نے کیوٹ پر نہ ہوئی زبان میں بولندا وا تو اڑو بولندا وا جے ماڑن جو ذہن بالکل بدلائے چھڈیندا ان لکھندا وا تو اڑے ڈنگ سے لکھندا وا جے ماڑن جو ذہن کے بالکل چینج کرے چھڈیندا ہوا مولانا ابوالکلام آزاد نے ننڈا جو 12-13 وریں جا وا پہرے کو پرچو کڈیوں کو میگزین کڈیوں جن جو نارو رکھیوں البلاغ میں مضمون لکھندا وا آرٹیکل لکھندا وا ماڑے کے سمجھائندا وا جے ہی جو کو انگریز ہے ان کے ملک ما کڈو ان کے سپورٹ نہ کیو ان کے ساتھ نہ دیو ان کے ملک ما مار کڈو البلاغ متھے پرتیبند لگی وے انگریز بند کرائے چھے البلاغ نہ نکلنو کھپے تیرا مولانا ابوالکلام آزاد بیو پرچو کڈیں بیو میگزین کڈیں جن جو نالو رکھیں الہلال انگریز ان کے پن بند کرائے چھڑیں مولانا ابوالکلام آزاد جیل میں ہلیا ویا جیل میں جا خط لکھندا ہوا جیل میں وہی کرے کتابوں لکھندا ہوا جیل میں وہی کرے قرآن کی تفسیر لکھندا ہوا کو جر دیس آزاد تھو تنکھاں پہلا یہ تھوڑ کی گال ہے کہ پانچے پاسے جو کو ان زمانے میں تحریک ہلئی تے ہن پانچے علاقے میں کچھ میں سندھ میں وہ تحریک ہوئی جن جو نالو ریشمی رومال تحریک جو آندولن جو نالو ہو جے میں پانجا ہی علماء مولوی حاجی احمد ملا خیر محمد نظامانی مولانا عبدالرحیم پچھمی یہ جکی عالم ہوا ان تحریک میں مڑ جوڑل ہوا ان زمانے کی گال ہے انے پو دیس کے جو کو نارو ملیو بھارت چھوڑو جو کو نالو ملیو ہو نالو کچھ میں ملیو ای نارو نہ کچھ میں نے کریو ہو یوسف مہر علی کچھ جا ہوا
जंहिं ई नारो हयो हो जे भारत छोड़ो, अंग्रेज़ खे चओ भारत छोड़ो, भारत छोड़ो, भारत मां निकिरी वञो। ई जंहिं नारो हयो उहो मुसलमान हो, यूसुफ मेहर अली नालो ने कच्छ जो इंसान हो। पाण पंहिंजी तारीख़ भुली विया आहियूं, पाण खे ना यादि जे पाण केॾा हुआसीं, पाण केॾा वञूं पिया। पोइ देश जरा आज़ाद थियो त देश जा ॿ भाग थिया ते, देश जा ॿ भाग थिया ते, मुसलमान मड़े हिकिड़े पासे विया पे अने पुठियां मुसलमान को बाक़ी बचियो न ते। तर अबुल कलाम आज़ाद रहमतुल्लाह अलैह वा, जंहिं जामा मस्जिद दिल्ली जी सीढ़ी मथे उभी करे लखूं माण्हू लॾो तयार करे घरे में जा हथ कढी मुल्क ने वतन के छॾे पिन जो मुल्क छॾे विया ते। तर सीढ़ी मथे उभी करे मौलाना अबुल कलाम आज़ाद रहमतुल्लाह अलैह जेको तकरीर कयो हो, उन तकरीर के सुणो, उनके पढ़ो, उनके समझो त ख़बर पए पाण कहिड़ो हुआसीं। माण्हू जे ईमान के झागाए छॾियो, इरादे के बदलाए छॾियो, जज़्बे के चेंज करे छॾियो। ई मौलाना अबुल कलाम आज़ाद हुआ। पुछियो हो ऐं छॾे वञो था पंहिंजे हिन मीनारे के ने पंहिंजे मिंबर के, इन जी पुछा केरु कंदो? जंहिं ज़मीन के, जंहिं धरतीअ के आबाद कयो है, उन धरतीअ के ऐं वीरान कयो था ऐं वञो किथां था? ऐं था उहो वयो जेको तूफ़ान अचींदो हो, को तूफ़ान त मुस्कुराए करे उनजो मुक़ाबिलो कंदा हुआ। ऐं त उहो वयो जे ज़लज़लो अचींदो हो त ज़लज़ले के साम्हूं ऐं लड़ी पवंदा हुआ। ऐं त उहो वयो जे सैलाब अचींदो हो त सैलाब के साम्हूं बंदि बनी करे उभी रहंदा हुआ। ऐं त उहो वयो खिवणी ने गजणी हूंदी हुई त उन के साम्हूं मुस्कुराए करे जवाब ॾींदा हुआ। अॼु ऐं पिंड बुज़दिल बनी विया, ऐं पिंड ज़लज़लो हुआ, अॼु ज़लज़ले खां धिॼो पिया। ऐं पिंड तूफ़ान हुआ, अॼु तूफ़ान खां धिॼो पिया। ऐं पिंड मर्द मुजाहिद हुआ, अॼु ऐं ॿिए खां धिॼो पिया। किॾा वञो था? ऐं हिनी मस्जिदे के छॾे, हिनी मदरसे के छॾे, हिनी मकतबे के छॾे, हिनी मीनारे के छॾे, हिनी मुसल्ले के छॾे, ऐं मुसलमान किॾा वञो था? ही ताज महल पंहिंजो आहे, ही कुतुब मीनार पंहिंजो आहे, ही लाल किलो पंहिंजो आहे, ही देश पंहिंजो आहे, ये धरती पंहिंजी आहे, पाण खे केॾा पनाए वञणो? ये तकरीर हुई, तकरीर वॾी हुई, अमोक अल्फाज़ मूं आंखे सां बयान कया। ये तकरीर थई, माण्हू पिण जो लॾो लाए छॾियो जे असांखे न ई वञणो, पाण आहियूं जेको रही वियासीं। अॼु पाण मुसलमान जेको पंहिंजी थी 30 करोड़ मुसलमान हिंदुस्तान में बाक़ी बचिया, हिकिड़े आलिम जी मेहनत है, हिकिड़े आलिम जी तकरीर है। अने उहो आलिम केरु है? अबुल कलाम आज़ाद रहमतुल्लाह अलैह, जेको पक्को ने सचो अहले हदीस आलिम है। मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, पंहिंजी तारीख़ वॾी है, मड़े तकरीर में पाण बयान न करे सघूं। आउं 3 वस्तु जी गुज़ारिश करणु चाहियां थो। हिकिड़ी वस्तु त ई है जे पंहिंजी तारीख़ के पाण यादि रखूं, पंहिंजी तारीख़ के पाण सुणो, पाण सम्झो। जेकॾहिं पाण पढ़ियल आहियूं, पंहिंजी तारीख़ के पाण वाचियूं कि असांजो इतिहास कहिड़ो आहे। पाण मिणी वटि मोबाइल है, मोबाइल में पाण सॼी ॼमार कढी छॾई नौजवान फालतू ने बेमक़सद वस्तु न्यारे में, नाटक न्यारे में, कॉमेडी न्यारे में, फिल्मूं न्यारे में पाण पंहिंजी मोबाइल के इस्तेमाल कयूं पिया। इन ई हंध मथे वॾे वॾे उलमा जा खे बयान मिलंदा, हिंदुस्तान जी आज़ादीअ में पंहिंजो कहिड़ो किरदारु हो, पंहिंजे मौलवी पंहिंजे माण्हूअ कहिड़ी कहिड़ी महिनत कयूं देश लाइ करे। उनखे सुणो त ॿिए खे सुणाए सघो, ॿिए खे सम्झाए सघो। पढ़ियल लिखियल जेकॾहिं आहियो त पढ़ो, वाचियो जे पंहिंजो इतिहास कहिड़ो आहे, पंहिंजी तारीख़ कहिड़ो आहे। 2 नंबर मथे इहा अपील ने गुज़ारिश जे वतन जी मोहब्बत पाण मिणी जी दिलि में जाए, पाण देश के प्यार कयूं था, मोहब्बत कयूं था। पण अमोक माण्हू अहिड़ा पढ़नि था देश जी मोहब्बत में, वतन जी मोहब्बत में दीन खे भुली वञनि था। उहो कम पाण मड़े करे छॾियूं था जेको पंहिंजे दीन जे ख़िलाफ़ पए था। अमोक माण्हू अहिड़ा पढ़नि था देश जी मोहब्बत जे नाले मथे, वतन जी मोहब्बत जे नाले मथे कंहिं मूर्ति के साम्हूं जेको आहे अगरबत्ती खणी उभी रहनि था। ग़लति आहे, पंहिंजो अक़ीदो न विझणो खपे। हाँ, पंहिंजो देश प्यारो है, पंहिंजे वडियल पंहिंजे माइट कुर्बानी ॾिनी है, ने सवारे मौक़ो अचींदो त पाण पण इंशाअल्लाह कुर्बानी ॾींदासीं वतन लाइ करे। पर जेको पंहिंजी अक़ीद जे ख़िलाफ़ है, दीन जे ख़िलाफ़ वस्तु है, अमल उहो पाणखे न आहे करणो। 3 गुज़ारिश ने अपील ई है जे पंहिंजे अख़लाक़ खे पाण सुधारियूं। हिन वतन में,
हिन मुल्क में हिन देश में जेको पाण रहूं था पंहिंजो दीन सम्झाए लाइ करे, पंहिंजो अक़ीदो पंहिंजो ईमान सम्झाए लाइ करे, इस्लाम सम्झाए लाइ करे हाणे पाण वटि ॿियो को पण ज़रियो न आहे, कोई रस्तो न आहे, कोई सोर्स न आहे, को तरीक़ो न आहे। पाण न ज़बान से कंहिंखे चई सघंदासीं, न हथ से कंहिंखे वारे सघंदासीं। पाण जेकॾहिं दीन जी तबलीग करणु चाहियूं था, पाण जेकॾहिं सम्झाइणु चाहियूं था पंहिंजे गैर मुस्लिम भाउ खे जो इस्लाम कहिड़ो आहे, क़ुर कहिड़ो आहे, हदीस कहिड़ो आहे, त पाण पंहिंजो अमल करे ॾेखारियूं। कुला ॿिया जेको पंहिंजा गैर मुस्लिम भाउ आहिनि उहे पंहिंजो क़ुर नथा वाची, पंहिंजी हदीस नथा वाची, उहे ई नथा न्यारी क़ुर में हदीस में इस्लाम में कहिड़ो लिखियलु आहे, उहे ई न्यारी था जो मुस्लमान कहिड़ा आहिनि। पाण जेकॾहिं ख़ासा हूंदासीं त पंहिंजे दीन जी वाखाण थींदी, पाण जेकॾहिं ख़राबु थींदासीं पंहिंजे दीन खे माण्हू ख़राबु सम्झंदा। पंहिंजे अख़लाक खे पाण सुधारियूं, पंहिंजे अमल खे पाण सुधारियूं, पंहिंजे तौर तरीक़े खे पाण सुधारियूं। अने जेको इहा ॻाल्हि हलई पई तारीख़ जी, हिस्ट्रीअ जी, इतिहास जी, इन मथे पाण ध्यानु ॾियूं। पंहिंजे इतिहास खे माण्हू हराना ख़तमु कयूं पिया, फिटाइए पिया, मिटाइए पिया। सवारे जेको नई नस्ल अची ईंदी उनखे ख़बर पण की न हूंदी जे हिन देश लाइ करे असांजे माइटनि कुल क़ुर्बानियूं न हुयूं। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे जेकी पण ॻाल्हियूं पाण क़ुर हदीस जे मुताबिक़ सुनियूं, अल्लाह ताला पाण मणी खे अमल करी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे वतन खे हमेशह आबाद रखे, सही सलामत रखे। पंहिंजे वतन में अल्लाह रब्बुल आलमीन अमन ऐं शांति हमेशह क़ाइमु रखे। अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे जैसीं जियारे इस्लाम मथे जियारे, पंहिंजो ख़ात्मो फरमाए त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह मथे फरमाए। पाण जैसी जियरा हों अल्लाह रब्बुल आलमीन जी इबादत कयूं। पाण मुंहिंजा जेको इंसान बीमार आहिनि अल्लाह उनखे शिफ़ाए कामिला अजरा अता फरमाए। जेकी मरीज़ आहे अल्लाह ताला उनजी क़ब्र खे कुशादा फरमाए। पाण खे हाणे सख़्तु हिकिड़ी वस्तु जी ज़रूरत आहे, पाण मड़े वाट न्यारे वेठा आहियूं। अल्लाह जी रहमत जी, बरकत जी, मींहं जी, जे अल्लाह रब्बुल आलमीन पाण मथे बरकती रहमती मींहुं वसाए। पंहिंजो माल उञ में आहे, पंहिंजा खेत्र सुकी रहिया आहिनि, पंहिंजो भाउ मुड़ी रहियो आहे। अल्लाह रब्बुल आलमीन जे दरबार में पाण हथ फैलायूं था, रब्बे रहमान तो जेको वरसाद खे असां मथे मांद नाज़िल कयो आहे, अल्लाह तूं वरी असां मथे रहमती बरकती मींहुं वसा। अल्लाह असांखे पलर पाणी पियार, अल्लाह असांजे माल जी तूं उञ खे दूर फरमा, अल्लाह असांजी ज़मीन खे तूं आबाद फरमा, असांजे खेत्रनि खे तूं आबाद फरमा। अल्लाह असां मथे जल्द अज जल्द रहमती बरकती मींहुं वसा। अल्लाहुम्मा अस्क़िना गैसन मुगीसा मरियम मरिया नाफ़िअन गैर दारिन आजिलन गैर आजिल। अल्लाहुम्मा अस्क़ि इबादक व बहीमतक वंशुर रहमतक व अहयि बलदकल मय्यित वमा अलैना इल्लल बलाग। إن الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له. وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله. أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. عباد الله رحمكم الله، إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون. واذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله تعالى أعلى وأكبر والله يعلم ما تصنعون.